तो जय जोहार, जय संविधान। तो हमिन के जे सोनकोस से रैली निकल रहे से तो देख सकत हाँ सिमरन पुगलाक। अलीपुर जिला कर बेल साहब श्री तो हाँ अमोल सिमरा में मुंडा जी रोरे भी हमार महान नायक कार्तिकुरा बाबा कर मूर्ति में माल्यार्पण करब। इन्हीं कर पढ़ाल लिखाल छवा मन के जरिए आज हमरे समाज कर सामने एक क्रांति कर नया इतिहास लिखे कर जो प्रयास चलत है, एक क्रांति कर इतिहास के कहीं ना कहीं ऐसे ही कार्तिकुरा बाबा लखे साथ ही नहीं, ठीक है। तो हाँ सिमरा में हमिन पुची। तो एखन हमरे हमर राजी पढ़ाकर दीवान और हमर मूली पढ़ाकर दीवान दोनों मिलके हमार कार्तिकुरा बाबा के माल्यार्पण करत है, उनसे आशीर्वाद करत है कि यात्रा हमार आगे बढ़ो। कार्तिकुरा बाबा की, स्वर्गीय कार्तिकुरा बाबा की, स्वर्गीय कार्तिकुरा बाबा की, स्वर्गीय कार्तिकुरा बाबा की। तो समय के ध्यान में रखते हुए हम इनके और भी कई ठो काम मन करे का है सेकर घोषणा। तो हम इनकर जय जोहार सामने जय संविधान। आज के एखन बोलक वीडियो कैसन नीचे लगल कमेंट में अपन राय जरूर 15 बताओ। तारीख से 19 और वीडियो तारीख का कर शेयर करके ना भुलाओ। हमर जो पदयात्रा रहलक, इस पदयात्रा के बीच में हमर भारतवर्ष के संविधान जेके मान के देश और राज्य सरकार पर गठन होवेला और वो गठन से पहले जब राज्य में सरकार चलेल तो राज्य का सरकार ही सर्वोपरि होवेला, लेकिन जब सरकार एक समय आवेल जब राजनीतिक से नहीं सरकार कर अपन केंद्र बिंदु के माध्यम से राज्य और सरकार चलेला, से है के भारतवर्ष कर इलेक्शन कमीशन और इलेक्शन कमीशन ये बात के तय करेला कि आवे कोला समय में हमर जे लोकतांत्रिक हके, ई जे लोकतंत्र देश हके, उस लोकतंत्र देश में कर सबसे बड़का जे चेयर चुनल जाए जे कि हमरे मुख्यमंत्री कहिला, से कर चेयर के बहुमत देवी और के बहुमत जिताई के उस चेयर कर ग्रहण करबे, फिर राज्य सरकार के आगे बढ़ेला। तो इलेक्शन कमीशन जब इलेक्शन कर घोषणा करेला तो हमरे भी जाना थी कि बीते 15 तारीख 3 बजे इलेक्शन कमीशन काल से इलेक्शन डिक्लेयर करलक और हमार काल से लेके आवे वाला 4-7 तारीख तक हमार इस पूरा क्षेत्र में code of contact लागू होई। एकर मतलब ये होएला कि अब राज्य सरकार के हाथ में कुछ ना लागे, जे भी सगा कर समीकरण या स्थिति परिस्थिति या कानूनी वार्ता होई या किसी किस्म से कानूनी कर धारा में रह के आगे बढ़ेगा है, हले इलेक्शन कमीशन से परमिशन बहुत जरूरी है। तो हमरे जब बीते 13 तारीख के नहीं 12 तारीख के जब हमरे जलपाईगुड़ी जिला के डीएम ऑफिस में जाए रही कि हमार तब इलेक्शन घोषणा नहीं हो रहे, तब डीएम ऑफिस से हमरे 15 तारीख से 15, 16 मार्च, 17 मार्च, 18 मार्च और 19 मार्च के माल बाजार कर एसडीओ के एक ज्ञापन सौंपे रहलक, जेकर माध्यम में हमरे राज्य सरकार कर मुख्यमंत्री और केंद्र सरकार कर प्रधानमंत्री के एक ज्ञापन सौंपती हमार पद्दा पड़ा पश्चिम बंगाल कर इकाई कर ओर से, साथ ही हमार संगे रहते हैं आदिवासी ग्राम सभा, साथ ही भारतीय मूल निवासी आदिवासी विकास परिषद, साथ ही अखिल भारतीय डुअर्स जनशक्ति मोर्चा कर भी योगदान रहलक। लेकिन जैसे हमरे के परमिशन मिलेला 19 तारीख के हमरे डेपुटेशन ले जाप कह के उसने ही 15 तारीख से पैदल यात्रा कर भी रामीन कर कार्यक्रम कर्मसूची शुरू होवेला। लेकिन देखल जाएला जब बीते काल हमरे सनकोच से शुरू कर ली, सनकोच से रायडक, रायडक से रहीमाबाद, रहीमाबाद से कुलकुली, कुलकुली से बारो बिसा होते हुए जब हमरे शाम के कालचीनी पुगली तब हमरे के पता चलक 11 पाड़ा में कि राज्य सरकार लोकतंत्र के महापर्व के लागिन इलेक्शन के डिक्लेयर नोटिफिकेशन कर दे। तो हमरे भी भारतीय संविधान कर आचार संहिता के मानिला और हमरे खुद भी स्वशासन व्यवस्था जो है, हमारे जो समाज के संगठन है, वो भी शासन व्यवस्था जो है, वो भारतीय संविधान के आधार में ही चलेला। तो एक भारतीय संविधान के अगर हमरे इस समय अगर उके जो न्याय है और हमरे के जो न्याय मिले कर बात आए, ये दोनों के बराबर से अगर हमरे मान्यता नहीं दो हल, कहीं ना कहीं हमरे भी उस न्याय पालिका के व्यवहार करे नहीं सकब हुई। इसलिए न्याय के मान्यता देवे के बहुत जरूरी है। काले देश में बिना न्याय से कुछ चले वाला ना लगे। जब भी कोनो होवेला तो न्याय और अन्याय के बीच में फैसला होवेला से समय आई जाए। तो हम इनकर बीच में एखन ही परिस्थिति पैदा हो जाए कि हमार जे 19 तारीख अगर माल बाजार पुगे के हल, हमरे जे लखे राज्य सरकार से हमरे व्यवहार करके जे परमिशन निकलाई रही, अचानक से राज्य सरकार कर कोड ऑफ कंडक्ट लागू होए कर कारण हमरे उके कैंसल करे के पड़त है। हमिन जब एखन फिलहाल कुछ देर पहले या काल से बतिया थी हल, जे मन भी इलेक्शन कमीशन कर कार्यकर्ता मन आए से मन कहत हन कि हमरे तोहरे के मिछिल मीटिंग करे से तो नहीं रोकब, लेकिन आज के समय में हमार हाथ में कुछ ना खे। उनकर कहना है, बड़ा प्यार से बुझाले, हमार बेल साहब के दीवान साहब से लगातार बात होते, हमार इलेक्शन कमीशन से, हमार थाना प्रभारी मन से भी बात होते, हमार जिला के डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट कर भी डिपार्टमेंट से बात होते। उनकर कहना है कि तोहरे के रैली करे के लागिन कोनो समस्या न खे, लेकिन कृपा करके इलेक्शन कमीशन से परमिशन हो जाए से बहुत अच्छा बात है के। तो रे मनी विचार करूं, आज के समय में हमरे के इलेक्शन कमीशन से परमिशन लेवे के दरकार है कि न के, आए कि न के, है ना? कहा न्याय मांगे के जा फल अन्याय के रास्ता में तो जाए के मांगे के नहीं पारब नहीं की कैसा न्याय का लागे न्याय के रास्ता ही देखे देवे के पड़ी। तो से कह के हमरे चारों भाई जब बैठली, गहरा चिंतन मन रोरे मन जब खाना खात रही से कुन हमरे है विचार में बैठत रही और विचार में बैठ के हमरे कमीशन से बतियाली, तो उनकर कहना आगे कि तोरे अपन जे रैली है के से के कृपा करके हम इनके लिखित रूप में जनावा, हमरे कमीशनिंग के हिसाब से तोहरे के जे भी बात है से के सुन के तो इनके हमरे परमिशन ग्रांट करब। तो ओकर में भी समय लागेला। एक परमिशन ग्रांट होए के लिए इलेक्शन कमीशन के 72 घंटा का समय लेवेला। तो हमरे भी विचार कर ली हमार अगुआ मन से, हमार पहान दे बेल दीवान मन से कि का हमरे हम इनके अखन 72 घंटा पुगे के लिए 19 तारीख टाइम आहे। 19 तारीख तक समय आहे नहीं, 72 घंटा तो नहीं पुगे। अगर आज हमले चिट्ठी ड्रॉप करत ही इलेक्शन कमीशन के, अगर काल हम इनके परमिशन आई जाते हल, हमरे भली भांति आवे के वाला 19 तारीख के, लेकिन हमरे अपन जे डिमांड है, ई जे हमर 7 सूत्री डिमांड है एक से के, लेकिन हमरे जाय के मुख्यमंत्री के भी देख सकब और हम इनकर देश कर प्रधानमंत्री के भी देवे सकब। तो पहले रोरे मन के संगे भी विचार करत थी, अब हमरे के का करल से ठीक रही, ये का करल से ठीक रही से कि हमर बेल और दीवान साहब मना है, तो मन आगे कर जे कार्यक्रम है के से के बताबे। अगर हमरे के यहाँ से आज रुके के पड़ी हल रुक जाब और आगे 19 तारीख के अगर हमरे के गाड़ी गाड़ी भीड़ करके डेपुटेशन देवे के पड़ी हल, का लखे आगे निकलब से कर विषय में हमारा अगुआ मन बता पाई।